तेल पवाए दा थल्ले? पहले तो नहीं चलाया, हुन चलाने लगे ना। पहले तो सिर्फ खड़ा कराया था, चला तो नहीं था। ना ना नहीं चलाया। हेलो हाँ जी।